भोजपुरिया नंबर। कभी आंखों की चैन चुराती है, कभी आंखों के चैन चुराती है, कब ख्वाबों में आके हमें सताती है। उनकी तारीफ भी करे तो कैसे करे दिल से, दिल में रहकर ही दिल में हलचल मचाती है। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेकर आउट संगतिया संगम रउआ लोगन के बीच बानी जा। बाकी दोस्त आज कार्यक्रम में रउआ लोगन के बीच बातचीत भी होखी और संगे कहल चाहता नहीं कि जितना भी दोस्त आज हमनी के संगे जुड़े के प्रयास कर ले बाड़न जा, संपूर्ण संगतिया से जुड़े भी। और कल जाता नहीं दोस्त चुनावी लहर हन पड़ोसी देश में रह जा। बाकी ऐसा लागत है जैसे हमनी के शहर में उदासी छा गई बा। देखी जा आजकल हमनी के एकदम धूप इतना बा कि हर केहू घर से बाहर भी निकलल नहीं चाहता है नु। बाकी रउआ भी जानत नहीं अभी हमनी के बीच गीत संगीत होई। यदि घर में बैसल बानी जा और कुछ इंटरटेन खातिर गीत संगीत के उम्मीद रखत नहीं जा तो स्क्रीन के नीचे नंबर आ गई बा, रउआ लोगन डायल करी और हमनी के संगे हालचाल भी शेयर करी और गीत संगीत से आपन दिन की शुरुआत चाहे जैसन भी बा वही से रउआ बिंदास रह जा। ये आज के साथ कार्यक्रम के शुरुआत में सबसे पहले रउआ लोगन खातिर जवन गाना लेके आइल बानी जा। उसे कहल जाला कबो कबो की कमी हर केहू के एहसास में होला, कमी हर केहू के एहसास में होला, दर्द हर केहू के दामन में छुपल होखेला। बाकी बयां अखिया इशारा से ही करेला, कबो दिल के घात भी दिल से बहुत बात जज्बात भी बदल देला। भाई ऐसा नहीं कुछ बतिया बा ये गाना में जौन रउआ लोगन खातिर लेके आइल बानी जा। बाकी गाना के शुरुआत करे से पहले कहल चाहता नहीं कि जितना भी दोस्त आज हमनी के कार्यक्रम में जुड़ी जा, संपूर्ण संगतिया के गीत संगीत पर हमनी के एक झलक रही जा। बाकी गाने के पहला बोल का बा और कि कौन सिंगर गौले बा यह गाने के रउआ लोगन के बीच लाइवले बानी जा। अवधेश प्रेमी के फर्स्ट गाना बा, काहे कि ढेर डिमांड रउआ लोगन ये गाना के कैले बानी जा। तो देखा तनी जा ये गाने में आखिर का कहता। बाकी चले से पहले कहल चाहता नहीं कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में रउआ लोगन के संगे रह जा। सप्ताह के 3 दिन आइला और आज फर्स्ट दिन बानी जा, तो काहे ना आज भी गीत संगीत होई और गाना के संगे शुरुआत करता नहीं कार्यक्रम के। और सुंदर संगीत संगीत के बाद होई रउआ लोगन से बातचीत के सिलसिला। जवन नंबर रउआ के स्क्रीन के नीचे बा 0140530601। आवतनी गीत संगीत के बाद बिखरल अरमान के सहेजे लागल, बिखरल अरमान के सहेजे लागल, रंग रूप पे दिल कुर्बान करे लागल। इस चाहत के दौर भी ऐसा आइल है कि देख के दिल भी अब भरमाए लागल। कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेकर रउआ लोगन के बीच फिर से आ गइल बानी जा दोस्त। बाकी कहल चाहतनी गीत संगीत के दौर में रउआ लोगन के लेके गइल रहनी जा और अवधेश प्रेमी के ये वहे गाना बा जौन गाना रउआ लोगन बहुत पहले भी देख चुकल बानी जा। बाकी देख के लागल होई जा। कल जला की तारीफ केहू के दिल के कईल आसान ना होला, तारीफ केहू के दिल के कईल आसान ना होला, चाहत के घर केहू के दिल में बसावल आसान ना होला। समझ सकेला हर केहू भावना चाहत के, बाकी चाहत में केहू आपन दिल कुर्बान कईल आसान ना होला। चलो तनी लेके रउआ लोगन के बीच ऐसा नहीं गीत संगीत के सुरूर बा और हमनी के बीच आई जा। लेकिन जवन गाना रउआ लोगन के बीच अभी जवन आई रहे जा और अब जवन गाना आई वो कौन गाना होई रउआ लोगन के दिखावे से पहले कहल चाहता नहीं दोस्त बड़ा बढ़िया एगो गाना बा जवन रउआ लोगन बहुत पहले देखले होके जा। बाकी फिर से रखल चाहता नहीं कार्यक्रम में। लेकिन चले से पहले कहल चाहता नहीं नीचा स्क्रीन के नीचा नंबर बा 0140530601 जौना के जरिए रउआ लोगन से जुड़े जा। और अब जौन गाना आ रहल बा वो गाना कुछ ऐसन बा जौन कहता कि तहरा जिंदगी और तहार चाहत के नाम कौन दी, और जौन दिल में बसल बा तस्वीर ओके अरमान और आपन ज़िंदगी के एहसान कैसे दी। तो ऐसा नहीं कुछ बतिया है गाना में देखे के मिली जा। बाकी कहल चाहता नहीं कि दोस्त आजकल हर केहू चाहेला कि ज़िंदगी भर नफ़रत ना खुशी के दौर होई, हम सफ़र भी ऐसन केहू गैर ना आपन होई, मिली हर मुकाम पर खुशी के लहर, बस इससे ज़्यादा ज़िंदगी के और का चाहिए। आवत अनिले के अगला गाना भी अवधेश प्रेमी के ही बा, धड़कन धनंजय के आवाज़ में बा। कहे कि अवधेश प्रेमी के गाना रउआ लोगन अब वही देख चुकल बानी जा। अगला गाना भी रउआ लोगन के एंटरटेन खातिर कुछ ऐसा नहीं बा। बाकी चले से पहले कहल चाहता नहीं चाहत के सुरूर दिल पर चढ़ गइल बा, चाहत के सुरूर दिल पर चढ़ गइल बा, तस्वीर भी तहार दिल में गड़ गइल बा। अब ये ज़माना का रोकी हमके प्यार से, जब सांस भी तोहरा नामे हो गइल बा। आवतन ये गाना के बाद रउआ लोगन के बीच। तब तक खातिर देखत रही
कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 संगम के संग। संगीत के झलक के बाद फिर से आ गए बानी जा रवा लोगन के बीच कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में जितना भी दोस्त अब वही देखत रहनी है सुंदर संगीत जौन रवा लोगन के देख के अच्छा भी लागल हुई। बाकी कल चाहतनी दोस्त ऐसा नहीं गीत संगीत फिर से आई रवा लोगन के बीच। और कल चाहतनी जितना भी दोस्त कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 देख रहा बानी रवा लोगन खातिर जौन भी गीत संगीत आई बा अब हिले रवा लोगन के दिल के छूले होखी जा, काहे कि जितने भी हिट गीत संगीत बा वो जवन रवा लोगन के बीच प्रयास रहेला हमनी के लेके आवे के और आज भी लेके आइल बानी जा। और कल चाहतनी दोस्त कल जाला कि ख्वाब बनके केहू दिल में समा गईल, ख्वाब बनके केहू दिल में समा गईल, केहू बात जवन हमके आपन बना गईल। कल तक त रहनी जा सपना और हकीकत के फासला में, आज त हकीकत में भी सपना के असर देखा गई। तो दोस्त ऐसा गीत संगीत और हमनी के अच्छा भी लागेला जौन रउआ लोगन के दिखौनी जा। और संपूर्ण संगतिया के बीच अगला भी गाना कुछ ऐसा होखी, लेकिन चले से पहले कहल चाहतानी आज पुरान फाइल खोलले बनी जा जौन गीत संगीत के दौर में जितना भी दोस्त हमनी के हमेशा डिमांड करत आइल बा गीत संगीत वो गाना के ही आज रउआ लोगन के बीच लेके आइल बनी। तो कहल चाहतनी कि कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में गीत संगीत तो होखबे करी, लेकिन संगे संगे ये भी कहल चाहतनी दोस्त कि यदि कुछ बतिया बा जौन रउआ के मन में बा और मन से बाहर निकलल चाहतनी हमनी के बीच राखल चाहतनी तो रउआ लोगन स्क्रीन के नीचे नंबर पर प्रयास करी। हमहू चाहतनी कि रउआ लोगन के बीच जितना भी गीत संगीत होता वो में रउआ लोगन आई और हमनी के बीच राखी जा। तो काहे ना अगला गीत संगीत भी हमनी के रउआ लोगन के इंटरटेन खातिर ही बा, वो वैसन गाना बा जौना के रउआ लोगन कुछ ज़्यादा ही प्रयास के लिए रहनी जा कि दिखावल जाई वो टाइम में जब ये आयल रहे। बाकी कहल चाहतनी दोस्त आजकल ई जौन मौसम के अंदाज बा जवन देखत रही जा हर केहू के दोपहरिया में नींद आ जाला नु बतिया अखिया से ही जुड़ल बा। तो कहल चाहतनी ऐसने गीत संगीत के लहर में एगो और गाना बा जवन देखी जा का कहता एगो प्यार के आशिक के अखिया पर का पढ़ार होला। ये गाना बताई जा, लेकिन कहल चाहतनी दोस्त गीत संगीत इंटरटेन खातिर बा। बाकी ए उम्र में जवन ई धड़कन धनंजय गौले बाई गाना के नींदियो ना आवे जान, हमरा लागत है भाई पढ़ाई में कब तारा के मन लागल होखी, ये वो कन्फ्यूजन करे वाला बात बा। बाकी चला तनी अगला गाना लेके जवन रउआ लोगन के बीच बा। ए गाने के बाद रउआ लोगन से बातचीत के सिलसिला राखे, लेकिन सिर्फ 2 मिनट खातिर होई ब्रेक के बाद आवत तनी कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला जारी रखे खातिर। भोजपुरिया नंबर संगीत के बाद फिर से रवा लोगन के बीच हाजिर बनी जा कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 लेके। देखत रहनी है दोस्त अब जौन गीत संगीत रहे जा और देख के ऐसा लागल होई कि आजकल हमनी के जितने भी भाई लोगल बारन या फिर दोस्त बारन जा जितना भी दोस्त आज के जनरेशन में बारन जा सब केहू के पता चल जाला कि आजकल पढ़ाई लिखाई के प्रभाव जौन बा आज रिजल्ट पर जौन असर बा वो यही कारण बा। बाकी चल तनी लेके फिर से फोन लाइन पर अगला कॉलर हमनी के बीच बड़न कार्यक्रम में। हेलो नमस्कार जी, कौन जगह से बानी रहुआ? हेलो नमस्कार। नमस्कार, कहाँ से बानी रहुआ? तिवारी चौक से। का हाल चाल बा? ठीक बा, अपन बताई। चली बड़ा बढ़िया बा। राउर शुभ नाम का बा बता दी। नाम उषा यादव। उषा यादव। चलिए उषा जी, सबसे पहले आज रउआ से पूछल चाहतनी रउआ वही कार्यक्रम देख रहा बानी कि ना देख रहल बानी? पर हमार कंप्यूटर माँ से कहता कि ना हाँ उषा जी झूठ बोलत तरी, ऐसा भी कहता का सच बा हकीकत बा तो बता दी उषा जी। कभी कभी ना देखा कि ना वही रउआ कार्यक्रम देख रहल बानी? चलिए उषा जी एगो बात बताइए, इतने दिन से कहाँ रहनी है? चुनाव में रउआ भी चल गई रहनी है का? जी ना, ये कथी कहे थे अपन टीवी आपते न रहले कि कहियो चैनल आवे छै कहियो ना आवे छै। वैसे हमनी के भी मुलाकात ई जवन मेरे टीवी से जवन एजेंट बान उनके से भइल रहे, कहत रहे कि पब्लिक तराउर चैनल खातिर ढेर मार कइले बा, रउआ जल्दी से हमनी के बीच समावेश करी जा। हाँ बड़ा बढ़िया, लेकिन 2 दिन और रही समस्या, कंप्यूटर में हंसी इशारा करत 2 दिन के बाद एकदम क्लियर आई। ठीक भाई वो गीत सुना दी ना। हाँ कौन गाना बा? मुस्कान में आहा के जादू को न छुपल, मुस्कान में आहा के जादू को न छुपल।
चलिए बड़ा जी, बढ़िया मैथिली गाना बा। बा। हाँ हाँ बढ़िया गाना बा, जरूर रख दिहल जाई। उषा जी और बताइए हाल चाल कैसन बा, सब ठीक? एकदम ठीक बा। चलिए बड़ा बढ़िया उषा जी, अभी जौन गाना रखल जाई ए गाना के बाद राउर गाना आई, ठीक बा? जी ठीक बा। चलिए कार्यक्रम के जरिए और कुछ कहल चाहते नहीं? ना कुछ ना। चलिए कार्यक्रम में उषा जी यही है, बहुत बहुत धन्यवाद दी। हम पिराड़ी चौक यानी जनकपुर से ही बाड़न, बाकी हमनी के जनकपुर से बाहर भी बहुत दोस्त बाड़न जौन कार्यक्रम देखेलन, अब उनका के भी पता चले के चाहिए नु कि कहाँ से बनी जा। तो ऐसे कहल चाहता नहीं, कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला गीत संगीत से रही, लेकिन अब जौन गाना आ रहल बा भाई, कहल जाला कि जब सपना पे केहू पानी फेर दी तो दिल पर का गुजरेला, है नु? ता अब अहिले तो रउआ देखनी जा धड़कन धनंजय और अवधेश प्रेमी के आवाज़ में जौन गाना रहे। बाकी अब जौन गाना आ रहल बा, वो गाने में देखी का कहता कि नफरत के सिलसिला तोहरा प्यार से मिलल, नफरत के सिलसिला तोहरा प्यार से मिलल, तकदीर हमार तोहर धिक्कार से मिलल, अब तक का मिली जा जिंदगी और चाहत के बीच, अब का मिली जिंदगी और ये चाहत के बीच, जब सपना ही चकनाचूर करके तू चल गेलो। तो दोस्त काहे ना हमनी के बीच ऐसन गाना बा जौन रउआ के दिखावत तनी जा। बहुत पहले ही गाना भी रउआ लोगन के ढेर अच्छा लागल रहे, अब बतावत तनी जौन गाना के जौन गाना के रंग रूप बा कंप्यूटर मार से बीच बीच में टोक देला। ऐसे कहतनी कहता कि उम्र देख के लिहाज करल भी ज़रूरी बा, और गीत संगीत भी ऐसन बा जौन बतावता कि उम्र के हेर फेर जरूर बा। बाकी गीत संगीत के जौन भाव बा वो गाना में कहता कि दर्द दिहल आसान बा केहू के, बाकी दर्द में मुस्कुरा के केहू हाल पूछल भी मुहाल बा। बाकी चलो तनी लेके गीत संगीत के तरफ, गाने के संगे होई छोट छीन व्यावसायिक विश्राम। जौन ब्रेक बा ना 2 मिनट खातिर ही ब्रेक रही, लेकिन ए ब्रेक के बाद रउआ लोगन से डायरेक्ट रूबरू होके जा 0414530 से हालचाल के संगे कितना गर्मी बा भाई राउर। चलिए संगतिया, सुंदर संगीत संगीत के बाद फिर से रउआ लोगन के बीच आ गइल बानी जा गाना के बोल जवन देखत रहनी है, कहत रहे ओ बेवफा तूने क्या किया। तो दोस्त अब तो रउआ लोगन देखले ही बानी जा एक झलक का करेला हर केहू। जब ऐसन माजरा देखे के मिलेला तो कहल जाला कि जहाँ में ही जिंदगी का सहारा बन गया, मिला क्या दर्द तसल्ली दिल को दोबारा मिल गया, अब ना करेंगे कभी चाहत से दोस्ती, दिल का सिस्टम ही दिल से अब हमें रुसवा कर दिया। तो दोस्त कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 के सिलसिला में ऐसा गीत संगीत देखे के मिलल बा। तो भाई कहे ना रउआ लोगन के बीच जितना भी गीत संगीत आइल बा वो रउआ लोगन के देख के पता चलल होखिल बा और चलल भी होखी जा। कहे ना कि जौन गाना रउआ देखले बानी जा, अगला गाना हमनी के बीच भी ऐसा नहीं आई। अब अगला गाना कौन बा जौन गाना रउआ लोगन के बीच आई, ऐसे पहले कहल चाहता नहीं दोस्त, लेकिन ज़िंदगी के दौड़ में हर के हो के कुछ सपना साकार ना होला, कुछ सपना सजा के भी अफसोस हो जाला। बाकी दोस्त ये भी कहल जाला कि ज़िंदगी के जवन दौड़ बा जवन रफ्तार बा ओमे कबो खुशी त कबो गम भी आवेला। बाकी ई ज़रूरी नइखे कि हर केहू हर जगह गुनहगार ही होला, काहे कि कहल जाला कि सिलसिला कब खुशी के गम में तब्दील हो जाई के जानेला, है नु? ऐसने माजरा ये गाने में देखे के मिलल रहे जौन गाना रउआ लोगन के बीच दिखौनी है। बाकी कहल चाहता नहीं दोस्त कि अगला गाना आई इससे पहले रउआ लोगन के बीच ये भी कहल चाहता नहीं, सप्ताह के 3 दिन रउआ लोगन के बीच कुछ गीत संगीत, कुछ शेरो शायरी और कुछ बतिया जवन रउआ लोगन के गांव समाज से आवेला हमनी के बीच वो लेके कार्यक्रम में आइला और आज भी आइल बानी जा। तो दोस्त कहे ना प्रयास रहे रउआ लोगन से बातचीत के, लेकिन का कही टेलीफोन जवन बा क्लियर नहीं खे, जौना के जरिए रउआ लोगन प्रयास ना के सीमा पार ना कर पावत नीचा। फिर भी रउआ लोगन के SMS पर हमनी के नज़र रहेला और ये कार्यक्रम में यदि रउआ लोगन से भी कौनो कमेंट बा जौन राखल चाहतनी तो रउआ हमनी के बीच राख सकतनी। बाकी ये भी कहल चाहतनी दोस्त कि अब जौन गाना आ रहा बा वो हमनी के उषा जी के डिमांड पर ही गाना बा, काहे कि कंप्यूटर मार से इशारा कर दिले बा। बाकी अब वही ले रउआ लोगन के जितना गाना देखौनी जा हमें ई गाना साइड रहे। बाकी अब जौन गाना आवता फिर से वो एगो ऐसन गाना बा जौन रउआ लोगन त ढेर स्नेह प्यार दिखले बानी जाए गाना के, तबे न आज मैथिली गीत संगीत भी हर केहू के भावेला और एमे प्रयास भी बढ़िया कैले बा। जौन राइटर बा या फिर कही त एक्टिंग में भी कौनो कसर नहीं खे, कैमरामैन के भी बढ़िया एमे
देखे के मिलल बा जज्बा। बाकी दोस्त गीत संगीत के संगे रउआ लोगन के बीच से समय के पाबंदी बा, ऐसे कहल चाहता नहीं दोस्त जितना भी संगतिया हमनी के संगे कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 में जुड़ी ला या फिर कौनो बतिया बा जौन मन में खटकता त रउआ बेहिचक हमनी के बीच रख सकतनी, ताकि दोस्त गीत संगीत हमनी के समाज में अच्छा लगी सब जने के, ए पर भी हमनी के खास नज़र टिकल रहेला। बाकी ई कहल चाहता नहीं दोस्त आज हमनी के बहुत संगतिया बा जवन गीत संगीत से ज़्यादा बातचीत या फिर कुछ बतिया अपन राखल चाहता कार्यक्रम में, उनका से भी कहल चाहता नहीं कि रउआ लोगन भी कार्यक्रम के हिस्सा बन सकतनी और हमनी के बीच मन के बात भी रख सकतनी। बाकी आजकल हमनी के एगो बतिया ई भी देखे के मिलेला दोस्त की अगला जवन गाना रहे जा और गाना में भी बतावत रहे कि हर केहू अपन ज़िंदगी के सफ़र के जवन उड़ान बा बड़ा प्यार से तय करेला। बाकी उम्र के साथ साथ वक्त के जवन हालात बा वो भी एक कदर मोड़ देला, चाहत के रौनक ही बदल देला। बाकी तबो कहल जाला दोस्त की तन्हाई में भी मुस्कुराए के वजह ढूंढीला, तन्हाई में भी मुस्कुराए के वजह ढूंढीला, केहू बा खास जैसे आज भी चाहत के सिलसिला राखीला। का भइल जे केहू हमके आपन ना समझलस, का भइल जे केहू हमके आपन ना समझलस, आज भी ओकरा खातिर दिल जोर जोर से धड़केला। त दोस्त ऐसा नहीं गाना बा जवन रउआ लोगन के बीच लेके आइल बानी जा और ये गाने के संगे रउआ लोगन के बीच से इजाज़त चाहिए काहे कि समय हो गइल बा जाए के, लेकिन जाए से पहले कहल चाहता नहीं दोस्त कि जब केहू के तस्वीर, केहू के प्यार या केहू के का कहीं रूपवा अगर भा जाला तो तारीफ कैसन होला दिल से, ई गाना बताई। लेकिन ये गाने के संगे रउआ लोगन के इजाज़त देवे के पड़ी, राउर संगम रउआ लोगन के बीच से जाई, लेकिन फिर आए रउआ लोगन के बीच कालवे शाम 4 बजे। तब तक खातिर रउआ अपन ख्याल राखी और अपन गांव समाज के हालचाल के संगे हमनी के जरूर शेयर करे जा कालवे 4 बजे। तब तक खातिर राखी अपन ख्याल और अपन स्नेह प्यार अपन टेलीविज़न कार्यक्रम भोजपुरिया नंबर 1 से मिलौले रही जा और लगौले रही जा। ये कहल जातनी और जातनी जा। नमस्कार।